देखो your TV channel. जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। गोर बेन भाई सगासेण गणगोतो, आपण देखरे छो गोर टीव्ही चॅनल आणि ई गोर टीव्ही चॅनल पर आपण केसुला नामेर एक ॲप्लिकेशन गोर शिकवाडी आणि गोर सेनार जे कार्यार फोटो छ, हे फोटो व्हॉट्सअप पर इमू विखरा जारे छ आणि ओरेती जतन कोई करतू दखायनी आपणेन। पण आयवाळे 8-10 सालेर माई जना आपण आपणेच कार्यार फोटो आपणेन देखेन मळीची आहे। एरे सारू केसुला नामेर एक ॲप्लिकेशन आपण गोर शिकवाडी वडीती बनायचा, जे की ई लोगो छ ओरो, आयकॉन छ केसुला नामेरो, आपणेन प्ले स्टोर पर मळेस वाळो छ। जना ये ॲप्लिकेशनेर माई आपण जे कार्यार फोटो छ, ये कार्यार फोटो आपण ग्रीड करताणी कू नाकिया, ओरे सारू आपणेन ये फोटो ग्रीड करन कू बणातो आहे, एर सारू आपण एक वात करेर छ मार भाईयो। आपणेन सिरांगड्या प्ले स्टोर, ई play store open करेर छ। Play store open करेर बादे माई देखो, आता टॉप चार्ट करताणी आता ई ऑप्शन छ एक आणि उच आपणेन सर्च करेर छ पिक्सार्ट, पिक्सार्ट। ई सर्च वेगो आप देखो। आणि ई जे आयकॉन छ मार भाईयो, पिक्सार्ट photo studio college, यात म इन्स्टॉल कर मेलूच, मा पुन्हा काही इन्स्टॉल करेवाळो छेनी। तो आपणे सारू ई मुद्दा म दखाडरो छु की ई ॲप्लिकेशन, ई जे आयकॉनेर लोगो छ, ई ॲप्लिकेशन आपणेन इन्स्टॉल करेर छ, इन्स्टॉल के देतो इन्स्टॉल हे जाय। कारण म इन्स्टॉल कर मेलू छु, ओरेती इन्स्टॉल कोनी वाळो। पुन्हा इन्स्टॉल करेर मन आवश्यकता छेनी। जना ई ॲप्लिकेशन इन्स्टॉल करताणी अब आपणेन आपणे कार्यार फोटो आपणेन ग्रीड करेर छ, तो आपण कू ग्रीड करिया। अभी आता ॲप्लिकेशन ओपन हे छ, तो म ये ॲप्लिकेशन ओपन करू छु। ॲप्लिकेशन ओपन करेर बादे माई हानू आया, या तो आपण कॅन्सल करना का। आणि कॅन्सल करे देखो आता आपण create your network आणि sign up, sign up कोनी कर, मत करो। आता प्लसेर चिन्ह आरो देखो, अधिकेर चिन्ह आरो छ, अधिकेर चिन्ह पर आपणेन क्लिक करेर छ। ये पर आपण क्लिक करेर बादे माई देखो, आपणे गॅलरीर माई जतरा भी फोटो छ, तो ये फोटो आपणेन से दखा जावाळ छ माई। तो आपणेन ये फोटो, एक एक फोटो न नाकता आपणेन दी तीन फोटो, एके फोटो माई आपणेन ग्रीड करतो आहे चाहे, ओर सारू ग्रीड कू करे छ जको देखा आपण। तो ई जे आता ऑप्शन दखारो छ, ये डिजाइन दिखारे छ, डिजाइन आपण क्लिक करा। अब देखो आता क्लिक वेगे छ। अब ये जे फोटो छ, आपणेन कुणस फोटो ग्रीड करेर छ, वो आपणेन ये गॅलरी माईती देखेन मळेवाळ छ। देखो अब आता आपण देखरे छा, ये फोटो अब एक कारंजा आतेर फोटो छ, आपण काई करा, ये माईती दी तीन फोटो आपण सिलेक्ट करना का। एक फोटो म सिलेक्ट करना को छु, दुसरो फोटो आपण सिलेक्ट करना का। ये माईती एक अंगेर फोटो छ, आता तीन फोटो वेगे छ आणि चार फोटो किंवा एक फोटो आपण सिलेक्ट करना का, असे चार फोटो वेगे। तो ई उचेर जे बाण दखारो छ, बाणे पर आपण क्लिक करा। हाँ, बाणे पर आपण क्लिक करे बादे माई स्किप करना का आता। देखो आता, ई जे आपण डिजाइन लिदे ते आता, ई डिजाइन आता आवगी छ की ई फोटो आपण कुकरन तयार वेवाळो छ। देखो येर हेटेती घणेसी फ्रेम आपणेन देखेन मळेवाळ छ, नाळी नाळी, आपण फोटो आपण कुकरन ये माई हँग करेवाळ छ। देखो, ये देखो, ऐसे फोटो आता फ्रेम आईवी छ। देखो, ई फ्रेम आपणेन कुणस निवडेर छ ते जको आपण देखा। ई फोटो आपण सिलेक्ट करेर छ। या तो सिलेक्ट करना के छ आपण। आणि ये आंगेर बाणे पर आपणेन क्लिक करेर छ। देखो, ये पर क्लिक करेर बादे माई रेंडरिंग करो छ। रेंडरिंग वेर बादेर माई देखो, ये स्क्रीने पर या जे फोटो आपण सिलेक्ट किदे ते, ई आता आवगो छ। अब देखो, ई फोटो कतेर छ, कतुई वळखू आय चाय, कतो आपण 10 सालेर बादेम भी देखिया, तो ई फोटो आपणेन वळखू आय चाय की कतेरो छ। तो या तो टेक्स्ट करताणी आपणेन काईतरी लखणू लागी, ई फोटो कतेर छ जको। जसो कि म टेक्स्ट पर क्लिक किदो, टेक्स्ट पर क्लिक करे बादे माई अति कीबोर्ड ओपन हेगो छ, ई फोटो छ कारंजार, जे की गोर सेनार साकार अनावरण हे छ, कारंजा गोर सेना शाखा अनावरण। ई आता आवगो छ नाम। अब ई नामेन आपणेन एडिट करेर छ, कतो आपणेन एन क्लिक करणो लागी, राइटेर चिन्हेन। आपण क्लिक कर नाके छा, आता देखो, ई आता नाम आवगो छ आपण जे लखे जको। अब ई नामेन आपणेन सजातू आहे, कलर वगैरे देतू आहे, की स्पष्ट ओळख व्हायच्या असो। देखो, म एन ई केसोला कलर दूचू आणि ओके करूचू। या तो एर जे बॉर्डर छ केसोला कलर आवगी छ, आपणेन जे फॉन्ट छ, एर जे कलर छ, कलर बी आपणेन व्हाइट करतू आहे। एर जे, आणि एन जे शॅडो छ, ई शॅडो बी आपणेन देतू आहे। देखो, आता आपण शॅडो देत छा आणि एक फॉन्ट जे कलर छ, आपण कलर थोडा चेंज करणार। आपण जे बी कलर द्यायचो, आपण कलर देतू आहे नी। आणि ई कत नाम सोबन दखाय, कतो आपण फोटोन बी अडचण नाही होणो आणि नाम बी दखाणो करताने आपण ई फोटो, ई जे नाम छ, थोडसे एक स्पष्ट ये माई आपणेन, आपण यात सेट कराय ना, कतो ई फोटोन पण डिस्टर्ब कोनी करेवाळो। हेई व्हेर बादेर माई आपण राइट क्लिक करा। राइट क्लिक करे बादे माई जे बाण दखारो छ, देगा बी फोटो ग्रिड वेगो छ, अब एन आपण गॅलरीमा आपणेन सेव करेर छ। अब देखो आता शेअर टू, आपणेन ई फोटो शेअर पण करतू आया। जसो का कुणसी फोटो आपण व्हॉट्सएप जना नाकाछा, तमार भाईयो कोई जतन करेनी, वो से विखरा जावछ। तो डायरेक्ट फोटो आपण व्हॉट्सएप न नाकता, ए मार व्हॉट्सएप नंबरेप आपणेन नाकी जा हनु ग्रिड करताणी, कतो मन बी अतरा वेळा कोनी मळ share photo grid करताणी, मळाताणी केसोला ॲप्लिकेशनेमा नाके सारू। जना आपण हनु ग्रिड करन जर देमेल दिने त म फास्टली आपण वो कुणसे कतेर फोटो छ, कुणसे जिल्हा माईर फोटो छ, कुणसे तालुका माईर फोटो छ, ई देखेन मळेवाळ छ। आणि मन फटको केसोला ॲप्लिकेशनेमा नाकतू आयवाळो छ। जना आपणेन एमाई सेव करन रखाडेरो, कतो न तो मन डायरेक्ट मार व्हॉट्सएप नंबरेप बी तम देमेल सको छो। पण जना आपण आपणे गॅलरीमा जना सेव करियो, तो आपण आतेती वो फोटो देमेलो गॅलरी माईती। आणि आता गॅलरीमा चलवो छ, जना आपण डन करा। देखो, आता डन वेगो छ, अब देखा आपण आपणी गॅलरीमा फोटो आवगो छ काई देखा। म बॅक जारो छु आणि मार गॅलरी ओपन कररो छु। ये गॅलरीमा देखो, एप अति फोटो आवगो, देखो, ई फोटो आवगो। आणि आतेती आपणेन ई जे शेअर बटन छ, ये शेअर बटने परती मार नंबरे पर या तमेन शेअर करेर छ। तो आपण साधारणतः असे एक दी जरी फोटो ग्रिड करन बणा नाके आपणे कार्यार, तो ढेर वेगे। मार भाईयो, सेन ई वात कळगी हणो की फोटो कुकरन ग्रिड करेरो, कुणसो ॲप्लिकेशन लेरो, ऊपर नाम कु लखेरो, कतो आपणेन फोटो ओळखवाय चाय, कसेर फोटो छ, ई बी ऊपर कळी चाय। जना सेर माहिती सारू ई व्हिडिओ म बणायो छु। जना मार भाईयो, फोटो व्हॉट्सएपेप इमू मन विखराता, आपण ग्रिड करताणीन मार व्हॉट्सएपेप देमेल्यो, जे की केसुला ॲप्लिकेशने माई ये फोटो देखेन मळेवाळ छ। का ये जे केसुला ॲप्लिकेशन छ म तमेन ओपन करन दकाळू छु। हालघडी ई ॲप्लिकेशन प्ले स्टोरेप आयेर छ। प्ले स्टोरेप आवगो कतो आपणेन सेन देखेन मळेवाळ छ। या तो डायलॉग बॉक्स आय छ, आता काही मालूमात म लखमेलू छु, जना आपणेन ओके करेर छ। ओके करेर बादेम देखो, ये ठिकाणे पर या जतरा भी स्टेट छ, राज्य छ, ये राज्य आता ओपन हेवाळ छ देखो। आता ये तीन रेषा पर जर क्लिक करिया आपण, तो ये तीन रेषा पर या, ये इमेती भी आपणेन ओपन करतो आहे। कतो ये केसुलान उचेर ऑप्शन जर आपण ओपन करिया, तो आता से राज्य ओपन हेवाळ छ। अब कतो समजा आपण महाराष्ट्रेमाई आपण कुणसी तरी जिल्हार आणि तालुकार छा, जना ये महाराष्ट्र पर ये ऑप्शन क्लिक करिया तो महाराष्ट्रमेर जतरा भी जिल्हा छ, वो जतरा भी जिल्हार आता ई टॅब ओपन हेवाळ छ। जसो का अब ये जे कारंजार भियानेन हाई किदे ते, कार्या लिदे ते, तो साधारणतः मन वाटच कारंजा कतो वाशिमेम आवच। आणि आता वाशिमेर जना आपण ॲप्लिकेशन ओपन करिया, टॅब ओपन करिया वाशिमेर, तो वाशिमेर ई जे टॅब छ, ये टॅबेम आपण ओपन करिया। तो आता कारंजा आवगो, ये कारंजा ओपन किदे कतो ये आता फोटो आ जाय। हाले म फोटो नाको कोनी छु, पण ये आता फोटो दखा जाय। जसो क एक फोटो म आपणेन दखाड़ेवाळो छु कि कुकरन म नाख मेलो छु। उ छ उत्तर प्रदेशेर कि उमेश भैया, ग्रीड करताणेन वो फोटो नाख मेले छ देखो। उ छ उत्तर प्रदेशेर कतो ई आता उत्तर प्रदेश आवगो। ये उत्तर प्रदेशेम डायरेक्ट कर मेलो छु, कतो जे भी जिल्हार फोटो छ, आता उत्तर प्रदेश ऑल डिस्ट्रिक्ट, से डिस्ट्रिक्टेर फोटो एम आ जाय। तो ये असे दी तीन फोटो म ओम नाख मेलो छु। कतो मार भाईयो, ये से फोटो आपणेन एम ये ॲप्लिकेशनेम दखान मळेवाळ छ। कतो व्हॉट्सएप पर आपण जतरा नाख्या वतरा ओर कचरो हेवाळो छ आणि वतरा ओन इमेज कोनी रेवाळ। जना ई से व्हिडिओ सेन कळगो हेणो, तो म सेर कनती अपेक्षा करू छु मार भाईयो कि आपण ये तरार गोर शिकवाडे आणि गोर सेनान मान सन्मानेती आपणे गोरून ये दुनियाम दुसरेन केन फोटो दकाळा, आपण आपणो कार्यार फोटो, आपणे सेर कामेर फोटो आपणेन देखेन मळे छे, आपणे बालबच्चान देखेन मळे छे, करताणी ॲप्लिकेशनेर आपण ओपनिंग किदे छा। जना मार भाईयो, ई बात आपण समजन ले। पिक्सार्टेर सहाय्य लेताणी, ये ॲप्लिकेशनेर सहाय्य लेताणी आपण ग्रीड करताणीनच फोटो आपण दे मेलणो, ई सेर कनती अपेक्षा करू छु। आणि ज्यादा ज्यादा एक न दी फोटो आपण ग्रीड करताणी दे मेलणो, की एके फोटोम तीन तीन फोटो जरी आवगे, तरी छो फोटो दी फोटोम आ जारे छ। तो ई ॲप्लिकेशनेम आपण हनु करताणी दे मेलणो। सेन मारो मारो जास। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। मार गोर बेन भाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पर क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बैठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।